यार, आगे बढ़ने से पहले बता देता हूँ कि वीडियो ला पूरा देखो और फिर लाइक, कमेंट, शेयर करो, सब जगह शेयर कर दो और मोर चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर देहो। Thank you. अब चला स्टार्ट करथन अपन वीडियो ला। भाई आगे भाई, आगे बंदा, आगे, आगे, आगे। यार ये छुपिस हे, छुपिस हे, मार ना। अरे यार, मोर बात तो सुन लेता ना, प्लीज। तोर कारण मर गया। हाँ बता, काहे ना? अरे मोला मैं के जाने हे। अरे अभी अभी तो ते गए रहस ने। हाँ, गए रहूँ ता। हाँ, सब झन ने साल में एक ही बार जाथे। हमार गांव के ला पूछ लेते। तोर बाप के दबा रहा है, तो मैं साल में एक बार जाहूँ। मोर मन जब कही तब जाहूँ मैं। ठीक है, ता तोला जाने है ना, तो जाता है। ठीक है, तो मैं जाता हूँ और घर के पूरा काम कर लेबे, कच्छु न करके जा रही हूँ, बर्तन न मैं, झाड़ू न ला, कच्छु न लगे। हाँ, तो तोला जाने है तो जा, जल्दी भाग, मैं कर लूँ सफा। अब मैं जा रही हूँ। कइसे करौं शादी, टूरी के बंगला बड़े हे रे। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर गे मर। मन बैरी तन बैरी लागे मोला वो। बाबू, मैं आ गया। मैं तो भाग के रहा सके। अरे, वो मेरा स्टाइल है। अच्छा, काम वाम पूरा खत्म हो गया क्या? हाँ, सब कुछ खत्म कर दे, जा। फूटिस हे ऐसी किस्मत भोसड़ी के ला। बुबू, तुम्हें क्या चाहिए, खाना या फिर मैं? खाना और मुझ में से तुम्हें कोई एक को ही चुनना होगा। मुझे तुम चाहिए, डैडा। ए जी, सुन ना। हाँ, का है ना, बता। आज से ना आप मेरा डूडू हो और मैं आपका बूबू हूँ, ठीक है ना? आज के बाद आप मेरे को बूबू बोलना, मैं आपको डूडू बोलूंगी, ठीक है? अच्छा, एक बात बता, ये जान वान कम पड़ गया है, बूबू डूडू ला कह रही है, ये बूबू डूडू, मैं टूरी उरी दिखथूं का तोला डूडू डूडू पिलाऊंगा? मैं कुछ नहीं जानता। अपने दिमाग में घुसाड़ लेना। और भोसड़ी के ला कौन सी जिंदगी आ गया? अरे, ये मुक्त से कबे या मुक्ति मिली मोला इसना चुड़ैलन से। भाजी टूरी ले आहूंगा, भाजी टूरी ले। कैसे रे दाऊ, काहे ना हो गे रे? कछु नहीं भैया, मोर पत्नी हे तेन मोर ऊपर बहुत अत्याचार करथे यार। बा, कैसे रे? अरे, पूरा घर के काम करवाने के बाद काहे न कहथे पता है कि मैं, मोर या स्टाइल आय कहथे। मैं के जान के बहाना से घर से बाहर निकल जाथे और पूरा काम मोहिच ल करवाथे। और आज तो हद पार हो गए सर, पहले तो ने बाबू सोना कहत रहा है, लेकिन आज तो बूबू और दूदू दूदू कहन लगे। तू तोर दुख ला बताथस रे, मोर दुख ला मैं का बताऊं? बा कैसे रे? तोला तो गजब दूदू दूदू कह लेथे, मोला तो उतने नसीब नहीं आय। भैंसी, सूरा, मुरहा कहथे। का बताई रे दोनों के हालत ला। बचपन की उम्र में बचपन जैसी लग रही है इसे मोला तो, मोला तो अभी भी ऐसी लग रही है कि मैं 2 साल के बच्चा हूँ। मोला ऐसे लगथे पता है, बीवी के अत्याचार से बहुत ज्यादा दुखी हूँ रे भाई, सच में। जात हों रे, मैं अभी बर्तन अर्तन मांजहूँ। हव रे जा। ना मोला भूख लगा, ना मोला प्यास गा, गोरी तोरे याद में यार। वीडियो अच्छा लगे होही तो लाइक, कमेंट, शेयर कर देहु और वीडियो में कौन सा पार्ट अच्छा लगा या बता देहु और वीडियो ला शेयर जरूर करो, ठीक है? सभी जगह, व्हाट्सएप, फेसबुक, सभी जगह। Thank you so much, इतना अपन सपोर्ट करथो तुम। मोला पता है कि तुम इतना सारे सपोर्ट करथो, तो वीडियो ला जरूर शेयर करो। लव you दादी, सब झन ला। आजा, आजा।